आज आपणेन वानदेवुडु सरिगा सहकारम किदो कोंती, आपण पंडगार गुरिंची बंजारा लोगेन, आज आरे जे समाजमेन आपण पंडगार गुरिंची मालम छेंती। ए पंडगार गुरिंची पूर्ति इन्फॉर्मेशन आपण देनो कोतो सर, आपण पंडगार गुरिंची पूर्तिगा आपण छ जे आपण नूतन जनरेशनेन उंदुन समाचारम एक। जय सेवालाल। आज आपण पंडगा ग्वारेर पंडगा कन कदो से गोरेतर समाज कदो ग्वार काकुंडा मिगता समाजमेन ईर चरित्र काई, ईर प्रशंसन काई, ईर गुरिंचन काई केनी काई मालम छेनी। आपण जूने आदमीने ईर गुरिंचन मालम वेती, वो भी ढीलो ढीलो समाजमेन दूर वेती जाय लाग। जो आपणेने डेवलप अभिवृद्धि चेंदनो कन कतो चदु एकच मार्गम केतानी आपण जो केले रेचा, वो पढ़ाई वास्तु आपण टांडेन छोड़तानी जो आपण गामुने पटणालेने डगर जारेचा, ओतेती परमानेंटगा आपण पटणाले आज स्थिर निवासम एर्परचलेतानी जो ओडीज रेर प्रयत्न करेचा, ओती आपणे टांडेती टोटलगा आपणे लाइन कट वे जारीच। आपण संस्कृति कानी, आपण वेशभाषाल कानी, आपण ग्वारेर जो बोली कानी जो छे, ओन ढीलो ढीलो दूर वेते जावाचा। ओने आपण भारत देशना बंजारा संस्कृति अस्मान गोप्प संस्कृति। ये गोप्प संस्कृतिने आपण काडेर अवसरम, आपण बचायेर अवसरम अस्मान छे। एर वासु आज अस्मान आदमी जो भी पढ़ लिखे छे, अस्मान प्रयत्न कररे छे, ओरतो पाटू आज जय सेवालाल टीवी केतानी एक एर्पाट करन, जय सेवालाल टीवी सदा येस कामे पर छे तो अस्मान संतोषम, ओन म बधाई देरो छूं, पर्टिकुलरली भिक्षापति गारिने पर्टिकुलरगा म बधाई देरो छूं ई संदर्भंगा। एंड अजेक आपण जो कुणसी एक कुलम छ कन कतो, वो कुलमेने गुर्तिंपु आवणो कन कतो काई को एक रणो। जो क्वारी क्वारेर एक एकीर गुर्तिंपु एक पंडगल छे, अदे विधंगा आपणेन सदा आपण ग्वारेर स्पेशल पंडगल छे। जो हिंदू पंडगलेन आपण से पंडगल आपण मनावाचा, दसरान मनावाचा, दिवाळीन मनावाचा, होळीन मनावाचा, अदे विधंगा मिगता पंडगलेन सदा आपण मनावाचा। पण आपण जो पंडगल स्पेशलगा छे, शीतला केलो, अदे विध तीज पंडगा, येन दुसर समाज कुणी मनायनी। आपण ग्वार तप्पा दुसर कुणी करेनी। जेर कारणे ये पंडगलेने आपण ऊपर लावातो, ये पंडगलेने गुर्तिंपु करेक्टगा बारा लावातो, आपण तप्पका प्रभुत्वम द्वारा कानी, लेकते लंबाड़ेतर समाजमेन कानी, ई मेसेज जावणो केतानी कदो उद्देशमेती गत 4-5 संवत्सरालेती म एकच प्रयत्न करो छूं। अस्मान आदमीने कसेने तू एर लार लागरो छी, काई वाते करे तो डॉक्टर नेहरू कतावती, म एप्पटिकी ई पंडगल चावणो, ई शीतला चावणो, ई तीज चावणो, एक दाड़ चावणो, ईज वाते करू करची कसेने कन कतो मार एकच एक उद्देशम। आज कुणसी समाजम अभिवृद्धि चेंदनो कतो, वो संस्कृतिन आपण कापाडतानाज वो समाजम अभिवृद्धि चेंदे। वो संस्कृतिन कतरा दूर करते जावा तो आपण एकीती एक दूर वेते जावा। आपणने एकीर एक सहकारम नारी केले तो आपण अभिवृद्धि को जको वेनी। आज आपण टांडेन छोड़तानी पटाणेन डिग्री आहे, सिटीसेन डिग्री आहे, आपण पंडल टांडेती दूर वेगे, संस्कृति दूर वेगी, कतिको एकीन एक भळा तो, काई को आंगे एकीन एक भळा ग्वार भाई तो, एकीन एक राम राम गन केले ताणी, कुणसो जातेरो छो बाबू केताणी पूछन, म फलाणा जातेरो करो तो मार सगासन लागे छी, मार भाईपण लागे छी केन पूछरो जको जाते माते छा जको आदमी, आज आपण कनीसम कते वळे तो एकीन एक हाय बाय केले रको, कनी नमस्ते केले ताणी दूर डगर जाय रको वेरी तप्पा, आपण पूर्ति विषयाल एकीन एक मालम कररे कोनी, एकीर एक सहकार मळरी कोनी, जेर कारण अभिवृद्धि जरगिरी छे केन केले रे आपण इंडिविजुअल अभिवृद्धि जरगिरी छे, समाजमेर मोत्तम लंबाड़ी समाजमेर अभिवृद्धि अस्मान वेनुकबाटु वेरी छे। कोणी वो तो एक पढ़ले ताणी जो डॉक्टर छे प्रैक्टिस करो ये पिसा कमाले रहिये, जो इंजीनियर छे उद्योग करन पिसा कमाले रहिये, जो पॉलिटिकल लीडर छे ओर नाम कमाले रहिये। पण एक सेमेन एक एकीरो अभिवृद्धि वेरी तप्पा समाजमेर पूर्तिगा लंबाड़ा समाजमेर अभिवृद्धि को जको वेरी कोनी, लंबाड़ा समाजमेर अभिवृद्धि होणो को तो आपणेन फर्स्ट आपणेन गुर्तिंपु आवणो, आपणे गुर्तिंपु आवजेर पछे आपण सेवे ताणे एकीन एक सहकारम करलणो, वो सहकारम आपणेन कना एकीती एक मळचको जनाज अभिवृद्धि चेंद कन कदो उद्देशमेती आज 4-5 वर्षेती मार एकल प्रयत्नम के शीतलाने एक दाड़ मनावणो, तीजेने एक कालमे मनावणो, वो विधंगा करताने येने आपण ग्वार भाईने येर चरित्र, ग्वारेर चरित्र काई, आपण भाषा काई, आपण कांई संस्कृती कांई, आपण वेशभाषेल कांई वेते, आज कांई वेजारे छा, वन कुंकन आपण रक्षिंचेर प्रयत्न करनो कदको, सेन मालम करनो कदको, एक एक उद्देशमेती ई प्रयत्न चालरी छे। आज अस्मान आदमी तयार वेगे छे, अस्मान गोर भाई तयार वेगे छे, इवन मार नानकी भ्यान सा आज एर वासु तयार वेताणी एक चॅनलेमा काम करनो, मार कुलमेन कापाडनो केताणी आज आई जे आरे छे जेर कारणे म मुंदन सेन अभिनंदिस्तो। आजी आपण कुलमेन कानी, आपण कुलाचारमेन कानी, आपण कुल संस्कृतीन कानी कापाडेन कतरा वजी म काम करेन रेडी छूं। धन्यवाद सर। आज आपण सार आपणती कांई केरो छो कतो प्राणमेन कापाडजगनो एक डॉक्टर आज आपण बंजारा संस्कृति गुरिंची अत्रा गोप्पगा केरो कतो आपण सारेर हृदयम कत्रा गोप्पदिको आपण मालम करेवचु। सर, तमेन अभी पंडगा फर्स्ट आंती कु आई छे को आपण बंजारान एकताना? स्टार्टिंग या कु आई आपण पंडगा, कु अभिवृद्धि चेंदी, आज ताणु परिरक्षिंचरे कतो ओर कारणम कांई? आपण ग्वार भाई कन कतको नाम कु आयो गोर, आपणेन नाम आयो गोर कन कतो गोवुलु, गोवुलु कतो आवुलु। ये गोवुलेने रक्षिंचेवाळो गोर। अदे विधंगा बंजारा, बंजारा कन कतो बना, वना, वनचार कतो वनम्या, अडवीमा, जो फॉरेस्टमा चालतो चालतो, चारा कतो फरतो फरतो, जो वनम्या फरतो फरतो, जो गावडीने मात्रमे रक्षिस्तो, गावडीर उपरज वीलैन काडिकि उप्पु व्यापारम करतो हुयो, गावडीर उपरज आ रोजु सैनिकुलेने, उंदे युद्ध सामग्रिन कानी, लेकपोते उंदे तिनु सामग्री कानी वाळ्ळ उंदेने अंदिस्तो। आज वो विधंगा बारा पड़ो, वो विधंगा जो ग्वार भाई गोर संचारम करतो करतो, वन संचारम करतो करतो, पशुलेन कापाडतो बार आयो। तो वेगी कतिको एक जागे मा आपण राजस्थानेती मोदलु पेटे तो आज केरळ ताणु पुंचगे। मोत्तम भारत देशमा कतरा राष्ट्राल छ, कतरा राष्ट्राल ग्वार भाई स्प्रेड वेगे। जेर पचे कांई किदे कतो जागेर जागे एक टेम्पररी गुडारालु एर्पाटु किदे, ओ गुडारालु एक नायकेन तयार कर लिदे, ओ नायकेर एडवाइस प्रकारम, ओ नायक उंदेने एडवाइस दिनो को ओ प्रकारम उंदेने काम करते हुए आज ओर पचे गुडारालेती परमानेंट तंडालु एर्पाटु कर लिदे, तंडालु कु एर्पाटु किदे, उंदेने चावणो जको वो बंचेर वासु एर्पाटु करिदे। कांई बंचेन कतो कांई चावणो, पाणी चावणो, बंचेन कतो कांई चावणो, जमी चावणो, गावडी चावणो। कत्त तो गावडीने पाणी मळचको, कत्त तो दूनेने जसे जमी मळचको, ओर पागतीमा एक टांडो भांदलिदे। जेर कारणे एक रेवेन्यू ग्रामम एक रतो, वो रेवेन्यू गामेर हेटे 10, 15, 20 तांडे ताणु छे। कसेने उंदेने कत्त जमी रको, प्रभाती उठतो जमिया काम करनो, प्रभाती उठतो वो पाणीने वाळनो, प्रभाती उठतो उंदेर गावडीने कापाडनो कतो एकैक उद्देशमेती वो तांड भांदले तांड रेरे। समाजमेती अस्मान, एडवांस समाजमेती अस्मान दूर रेरे। वो टाइम आदमीनेज डॉक्टर्स छेनी। तो गावडीने डॉक्टर्स कदको असल मालूम सा छेनी। वो टाइमेमा पचे गावडी वो वर्षाकालम पाणी पड़ेर कालम डिग्री आयकन कतो मोत्तम कत देखती बुरदा बुरदाज, कत देखती खड़ज। वो टाइमेमा अस्मान गावडीने एक रोगाल कन कतो आतो तो। वो रोगालेती काई टांग खराब वे जायरो, मुंडो खराब वे जायरो। वो विधंगा आवतना काई करती ती गावडी, मेता खायनी, ऊटेनी, एतु पड़ जाती। ओर पचे ढीलो ढीलो गावडी मर जाती। रैतुलु जो गावडी नमले ताणीन आपण ग्वार भाई जो काम कर लेते ते, एक एक गावडी मर जातो, उंदेर काम कुंटू पड़ जातो। जेर कारणे काई करनो, काई करनो केताणी कतराई को तापतरे पड़ रे जाए टाइमेमा। वो टाइमे एक कथा काई अटाई कन कतो, एक पेद्द मनिषी सपनेमा, हम सात बहने छा, मेरामा, तोळजा, ध्वाळांगर, हिंगळा, केंकाळी, मात्राल एंड लास्ट शीतला, हम सात बहने छा। हम सात बहने जो तम धाइयो, हमेन सात बहने जो वर्षेन एक तो हमेन पूजा करियो, तमेन हम पूर्ति लेवला तमार गावडीन हम रक्षिंचा केताणी उंदाड़ा वात दिनी केताणी। वो प्रकारम ये पाणी कना पड़ेर मोदल वचको, ये तेलंगाना, ये तेलुगु राष्ट्राले, तेलंगाना आंध्र राष्ट्रालेमा पर्टिकुलर आपण काई करते ते कन कतो, ये पेद पुशाला कार्तेमा कुणसीको एक मंगळवारमेर, ये देवीने, ये सादी भवानीने आपण बेसाड़ी जाणी, उंदेर जो बंटू वेतो तो, कोई आदमी वोने बंटू कचे, कोई आदमी वोने भाई केन कचे। उंदेर 1 कोस दूरंगा मरे वोन बेसारताणी वोते प्रति मंगळवार मेर कतो ए पेदपुशाला कार्तेमा कोई एक मंगळवार एक एक टांडवाळ ई शीतला पूजा करेरो मोदल बेट नाके। वो विधंगा तमार उंदेर गावड़ीने वो रक्षिंच लीदे केताणी वो विधंगा आसीन छे। तो वो विधंगा जो कल्चर आरी छे, आज भारत देशमेने रैतु को जको वेन्नुमुका। रैतुन कांई चावणो? गावड़ी चावणो, रैतुन पाणी चावणो, जमीन, रैतुन खेत रेणो। तो येने कापाड़े जको ग्वार भाई। तेलंगाना राष्ट्र पर्टिकुलर गा ये जमीन कानी, ये पाणीने कानी, अदे विधंगा गावड़ीने कानी रक्षिंचरे जको ग्वार भाई। तो इंदने जना कष्टाल आयको वो कांई कीदे, प्रकृतिने धोकेर मोदल बेट दिने। प्रकृति कांई रचे, जो भवानी नामे पर आपण टांडे टांडेने भाटाने देव केलेताणी। सात भवानीने, सात भाटाने तयार करनाकन सात भवानी केलेताणी। वो सात भवानी एदुरुगा लुंगड़ियान बेसारताणी, उंदेर पूजा करेर झल्ली दे। अदे विधंगा ये सात भवानीने पछ आपण पूजा कराना कांई करनो। वोते एक पुजारी रे, वो पुजारी वोते च्वाको पुरेरो, वो च्वाको पुरताणी वोते से मोत्तम अंबार पानेती, मोत्तम भवानीने ई फूलेती अंबार पानेती उंदेने ई करेरो। आ तर्वाता से आपण ग्वार भ्याने छ्वारिये से, वो कुमारी छ्वारिये, उंदेर कल्मषम लेनी हृदयालु, उंदेर कुणसी कांई रेनी, सारी टांडो, सारी टांडेर याडी बाप से आपण याडी बापस केन केला जको रजेर काणे उंदेर पालती जो देवेने चढ़ायर धोक दचको, आपण ओने घरती नैवेद्यम केताणी वोते लेन आवो। वो नैवेद्यम आपण वाला कांई रांदे, चावळेर लापसी रांदे, न तो धोळा धान रांदे। ओरतो पाटो घरती कांई लावे, उंदे घर्या जो कांदा रचे, घर्या जो मरचा रचे, घर्या जो आमली रचे, ओने एक काकोटीमा मेलेताणी, ओर ऊपरे एक फुल्या कोणो मेलेताणी, ओने छ्वारीर माथे मेलेन, वो ताणु पालेन लावे, वहाँ 1 रुपया लावे। ओन लाताणी, वो भवानी कने देनाकन, वो भवानी कने से नैवेद्यंगा वो चढ़ायताणी, 1-1 रुपया घरेती 1 रुपया लावे तो वो तो पुजारी व्यास देने पुजारीन देनाकन। अदे विधंगा लारे से मोत्तम आपणी बाई आवे। बाई कांई लेन आवे? घरेती सिगेर पाणी लेन आवे। वो सिगेर पाणी माथे पर पाड़ेताणी आता आताणी केर ऊपर रेड़े, लुंगड़ियार ऊपर आताणी रेड़े। लुंगड़िया पर मुणांग एक नानकीस खाड़ रे। तो जतरा भी पाणी लेन आवाचे बाई से, वो बाई लोग मोत्तम आताणी वो लुंगड़िया पर पाणी रेड़े तो वो मुणांग जो खाड़ तयार करन रचे, वो खाड़ भराताणी कुओ तो रुंगल चालू कर चको, वो प्रांतमे छ जको से तळाव पाणी पड़ताणी, मोत्तम तळाव भराताणी, से मतड़ी चालनो, अन वो हेट छ जको से मोत्तम क्यारा से, खेत से मोत्तम समृद्धिगा पाचनो, उंदेर गावड़ी से सुरक्षंगा रणो, पाड़ी पंटा से मोत्तम आचो रणो केताणी, उंदेर वासकेन कोनी, वो प्रांतमे ग्वार रेदे, क्वार रेदे, जो रैतु छे, जो भारत देशमेन रैतु वेन्नुमुका छे, ये रैतु वेन्नुमुकगा छ जेने सेन कापाड़नो केताणी आपण ग्वार भाई ओना ताणी धोक दे, ओने एक सेवेन भरताणी, एक गोरला लाताणी काटताणी, वो गोरलार आंतरेने भवानीती लुंगड़िया ताणु परचन, छ जको टाण्या, छ जको गावड़ी, गोदा, कतरीती गोरली, छेड़ी कतरी रको सेन ओर ऊपरे ताणी दटा नाका। देख माता, आज तोने जो हम कोरिका, हम जो संवत्सरमे एक ताई बलि देरे ता, इदी बकरान तोने बलि देनाकरे ता, ये गोरलान तोने बलि देनाकरे ता, ईर ऊपरे हमार गावड़ी सेन दटा लेरे ता, ईज तोने साक्ष्यम, हमें हमार लारे गावड़ी सेन सुखंगा रकाड़, हमें पाणी आचो पड़न हमार पाड़ी पंटा आचो रणो केताणी धोक दे जको जी शीतला पंडगा। सारे कना जी रास इन्फॉर्मेशन छे। आपण बंजारा कतो काई, आपण बंजारा गोऊ कतो गोऊन चराय वाळो, गावड़ीन चराय वाळो, बंजारा एक संचारा जातियांती एक हनु संचारा करन, गावड़ीन गोदान आपण ख्यात खेतारीन सेन रक्षण चाळो कन, गोप्पा आपण बंजारार गुरिंची एक मंची इन्फॉर्मेशन दिनो सार। आजकाल इन्फॉर्मेशन आपण यावत प्रपंचमेन सेन मालम वेनो। आ सार केरो जगणो प्रति वाते आपण से ज्ञान करनो। सारे कन अज्जी रास इन्फॉर्मेशन छे, ओ रास इन्फॉर्मेशन आपण अज्जी मालम करा। सार कतो एक आपण बंजारावाळ, आपण बंजारा आसुज कोनी, आपण आलोचिंचाळ, आपण ग्वार भाई सेन, आजी आपण चुट्टुपक्का छ जणो सेन, तेलुगु वाळेन सेन, आपण एक निदर्शन, आपण उंदुर सेर मंची कोरलेरे आळ, आपण कोरी आळज ग्वार भाई कजणो एक बंजारान कजणो एक निर्वचन गोप्पागा दिनो सर। सर, आपण अब ई जय सेवालाल कजणो टीवी कोत्तगा आई काई। आपण लोक से अत्रा भुले मणक्या छा आपण बंजारावाळ। आपण ई आज एक तेलंगाणा राष्ट्रम आती एक चॅनल आई कतो कतरेको गोप्पागा लागरे छे, चॅनलेर कारणा तमार अभिप्रायम काई? आपण अस्मान गोर भाई कन कतो पेदरिकमा छा, आपण पेदरिकमेन बार काढेवाळो अस्मान आदमी प्रयत्न कररे वियेती, आपण सोंतंगा आपण अनुभव काई, आपण ग्वार भाई अनुभविंचरे जको कष्टाल काई मालम छ जको आदमीज गनका एक चॅनल लेन बार आवतो, डेफिनेटगा आज ई शीतला माताने पूजा करे कन कतो ओर पूर्ति विषयालेन मालम करलेन लारे से ग्वार भाईने कू मालम करनो, सेन ई इन्फॉर्मेशन कू चेरवेसनो कन जो प्रयत्न कररे छे, अदे विधंगा हनु प्रयत्न करेवाळ कनका ग्वार भाई वेजातो चाला संतोषम। आज जय सेवालाल टीवीने, आज भिक्षापति नायक आज एक टीवीने एर्पाट करतानी, आज वो चॅनलने एर्पाट करतानी, आज मोत्तम तेलंगाणा, आंध्र प्रदेशे काकुंडा महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, ये कत्ते अवसरम छको, ग्वार भाई कत कत छको, ग्वार भाई कत इन्फॉर्मेशन तम आओ, हम हत छा, हमा कन आतानी हमारी इन्फॉर्मेशन ले जाओ कन कुण कुण दे पूछरे छको, सेने, से कन जातानी, कतराई को कष्ट पड़तानी, आज उंदर मतलब चॅनल द्वारा कलेक्ट कररे छे। जय सेवालाल टीवी अस्मान इम्प्रूव होनो, आपणेने ग्वार भाईने अस्मान ई डेवलप होनो कन कतो, अभिवृद्धि चेंदनो कतो सेवालाल टीवी सरी चॅनल आपणेने सहायम करनो, ओना आपण प्रोत्साहिंचनो केतानी प्रत्येकांग कोरलेरो छू। अन जय सेवालाल टीवी द्वारा माझे एक इन्फॉर्मेशन भी देरो छू। आज जो ग्वार भाईर आव संस्कृतिने चिन्हाल आपण जो पंडगल छे, आज आपण शीतला पंडगा केला, आज तीज पंडगा केला। शीतला पंडगाने आपण पेद्दा पुशाला कार्तेमा कुणसो एक मंगळवारे जो कररे, अब एक मंगळवारे करांगेन केलदे, से आपण वेतानी पेद्दा पुशाला कार्तेमा मोदटी मंगळवारमज करांगेन केलदे, मोदटी मंगळवार आज मोत्तम राष्ट्रमंता शीतला पंडगा कररे तो से चॅनल्स वाळे एवढी एवढी धासरे छे, असल इंदेर पंडगा काई, असल ये काई करे छे, इंदेन कू कवर करांगे तानी अतरा कररे तो चाला संतोषमैन दिनम आज। अदे विधंगा आपणेने अज्जे एक मीनार माई माई आपणेने तीज पंडगा आरी छे। आपणेने श्रावण मासम आई कन कतो वो टाइमेमाज आपणेने तीज पंडगा आवछे। श्रावण मासमेमा आपण तीज पंडगा सदा एक एक टांडवाळ एक एक दाड़ा करलेरे छे। ओती आपणेने एक गुर्तिंपु को, तीज पंडगाने एक गुर्तिंपु को जो आरी कोनी। मेनगा काई कन कतो ई कन्यलेर पंडगा, जो छ्वारी मॅरेज वाया वी कोनी, जो छ्वारी वाया न वजू ठाण्या जो रेरी छे, वो करा जको पंडगा ई। वो करेर जको पंडगाने आज काई वेजारी कन कतो पुरातन कालम्या असल आपणेने पढाईन कतो जाते छे कोनी। ठाण्या हो जो छे ठाण्याज मोट वेतानी ठाण्याज वाया करलेतानी ठाण्याज रेते ते। छ्वारी असले जाती कोनी। अबे छ्वारा छ्वारी कन कतो वो तेडा छेनी। छ्वारी सदा युनिवर्सिटी कोनी, फॉरेन जातानी सदा सोदरी छे। तो आपण छ्वारियेर गुरिंचन जो एक सारी पंडगा छे, तीज पंडगा, वो पंडगाने आपण छ्वारियेर द्वारा निर्वहिंचनो कतो ये तीज पंडगाने एक आचो समयम केटाइंचेर अवसरम छे केतानी म प्रत्येकांग कोरलेरो छू। छ्वारिये केन भजरी छे, मेरामा याडीन भजरी छे। मेरामा याडीने काई केन भजरी छे? मेरामा याडीने ये तीज द्वारा काई केन भजरी छे? हम जो छ्वारिये छा, हम अस्मान वीक पर्सनालिटीज, हमेन कुणी एवढी याडी बापे घरे एक 15-20 वर्ष, 20 वर्ष रांता हमार याडी बाप हमेन बेटी बेटी केन देखले छे। हमार वाया वेजा पछे हमेन कुणी सास ससरे घरे, वो पछे पराई वाड़का देखरे छे, हमेन अतरा गुर्तिंपु रेरो कोनी जेर कारण हमार जीविताल आंगा आंगा अस्मान आचो रेणो, हम आचे जीवितंगा बचनो कन कतो, हमेन तमार पूजा करा छे याडी, हमेन आचो जीवितंगा दकेतानी जे छ्वारी कोरले छे। ऊज इसी तीजेर पंडगा जेर कारण, आज जो छ्वारी कुणी टाणुआ रेरी कोनी जेर कारण, से पढ़ाई पढ़ेने सिटीमा, आचे मोटी मोटी कॉलेजेसमा, रेसिडेंशियल कॉलेजेसमा, रेसिडेंशियल स्कूल्समा पढ़ी जेर कारण, वो छ्वारीने अनुकूलंगा रेणो कतो आपण एक टाइम केटाइंचेर अवसरम छे। वो टाइम छे, आपण कुणसी टाइम मार्चानी, वोज श्रावण मासम्याज तीज पंडगा करा। काकपोते मोत्तम राष्ट्रम्या एकत्वय करा। एको तो करनो कतो छ्वारियेने मिनिमम उंदेन स्कूल छेने एक दी तीन दाड़ती सेलवल रेणो। वो दी तीन दाड़ सेलवल रेणो कन कतो प्रभुत्व आपणेने अतरा दाड़ सेलवल देर परिस्थिति छेनी। जेर कारण आपण सेलवलेने ढूंढ लेणो, सेलवल ढूंढ लेतानी सेलवल आपणे तीज पंडगान करनो। वो विधंगा वोनी म एक 3-4 वर्षती ओरवास प्रयत्न करतो करतो आरो तो आज तीज पंडगाने एक एक्सरसाइज करतो करतो आरो तो अबे एक टाइम मळी छ मने, श्रावण मासमा जो इंग्लिश नेला आवच, वो इंग्लिश नेलामा आपण ये पंडगाने second Saturday Sunday आवच। वो दाड़ा आपण तीजने वेरा लाजू। तीज वेरायरो कना कन कतो రెండవ శనివారం ఆదివారం నాడు आपण वेरा लाजू। आपण गनका programme N plan कीदे कलतो तप्पक आपण ई प्रोग्राम, आपण पंडगा सक्सेस वे जावच। आवजोक मीना श्रावण मासम 24 तारीख जुलैमा स्टार्ट वेरी छे। आपणे सेकंड सैटरडे, రెండవ శనివారం ఆదివారం कना आवच, अगस्त मीनामा 12व तारीखेर सेकंड सैटरडे आरी छे, 13व तारीखेर आदिवारम आरी, दितवार आरो छे। तो आपण अगस्त मीनामा 5 तारीखेर कतो आंगेर थावरेर, मोदटी थावरेर आपण पंडगान कनका स्टार्ट करलीदे कन कतो आपणेने दितवारेर आपणेने ई बोर्डी कतो गेम, आटा रमला छ्वारिये, दितवारेर बोर्डी रमलेतानी स्कूल छेन डगरी कलतो, सोमवारेर, मंगळवारेर, बुधवारेर, बृहस्पतेर सदा अटेंड करलेतानी, शुक्रवारेर दोपेर कनका घर डिग्री आय कन कतो, शुक्रवार, రెండవ శుక్రవారం उंदार डिग्री आय कलतो उंदार ढमोळी पूजा करलेवासु, రెండవ శనివారం రోజు गणगौर पूजा करलेवासु, రెండవ ఆదివారం कतो लास्ट डे कड़ाव पूजा करलेतानी आपण तीज बोरा लेवासु। आ विधंगा जो छ्वारिये आपण टांडेती कुणसी रेसिडेंशियल स्कूला पड़ेदे, रेसिडेंशियल कॉलेजा पड़ेदे, यूनिवर्सिटिया पड़ेदे, कुणसी राष्ट्रमा पड़ेदे, कुणसी नेशनल इंस्टीट्यूट्सा पड़ेदे, वो आतानी कनीसम एक तीन दाड़े उंदेर याडी बाबेती, उंदेर टांडवाळेती संतोषंगा गड़पतानी वो विधंगा जायने वील वच। जेर कारणे आपण खच्चितंगा ये श्रावण मासमा अगस्त मीनामा जनरली आव करचे। आपण మొదటి శనివారం నాడు आपण स्टार्ट करतानी तीजेने, రెండవ శనివారం నాడు गणगौर पूजा करलेतानी, आदिवारमे आपण ये तीजेने वेरा लेणो केतानी सेन कोरलेरो छूं। सार, आपणती वाते करो तो कतराई को हूस लागरी छ मने। आपण बंजारा ग्वार बाईयो आसु, आपण अब कुंवारी छ्वारियो आसु, अतरा गोप्पागा केरो कतो, मने एक सक्कर हनु खारी छ, अतरा तियेगा लागरी छ। आपण बंजारा समाजमेर गुरिंची अतरा यानगा वाते करो तो, असले मने मयमर जारी छूं। अजी सामळनो कन लागरी छ सारेर वाते। डेफिनेटगा सार, आपण मालावत पूर्णा कजनो मैडम, आपण ग्वार बाई एव्हरेस्ट चढी छ। आज आपण से पढ़ाई कररे छा, डेफिनेटगा आपण एक समाजमेन आपण बंजारा संस्कृतिने, आपण बंजारा कतो हम चराळ खेतिया कोनी, हम एकी रेट बानिसा कोनी, हम प्रपंच स्थायिया जा नलुगुरिकी आदर्श वेनो कन हम से कोरलेरे छा, हम बंजारा लोग से हन केरलेरे छा। చాలా ధన్యవాదాలు సార్। सार केरो जुणो आज आपणेन एकल। कांई कन कतो आपण बंजारा समाज से मोत्तम ज्ञान करो जुणो वात। आपण सेन भळन एक पंडगान एक दाड़ करा कलतो ओ पंडगान एक गुर्तिंपु आवे। आपण जेर लोकेन, जेर मलकेन, जेकणो करला कलतो आपणेन प्रभुत्वम देनी आपणेन सेलूर। जना आपण बाईयो, कुंवारी छ्वारियो, अब बाईयो वो చాలా इब्बंदी पड़री, एवडी बड़िन जानो, एवडी कामेन जानो, एवडी ओ पंडगान कूडा सरिगा जरपरी कोंती। ई बोनाल पंडगा छ, बतकम्मा पंडगा छ, राष्ट्र पंडगागा प्रभुत्वम दिनी जो, आपण ये तीजेर पंडगान, शीतला पंडगान कूडा राष्ट्र पंडगागा आपणेन गुर्तिंचनो कन, आपण सार आपणेन केरो छ, ये पंडगान आपण ग्वार भाईयो सेन पाटिंचन, आपण एक प्रत्येकमैन एक रोजु श्रावण मासम, अब ई पेद्द पूसला, ये मासमे आपण एक रोजु कनका आपण डेफिनेटगा ई करला कलतो, आपण ये पंडगान राष्ट्र पंडगागा गुर्तिंचन अवकाशम छ। ये पंडगान आपण बंजारा लोक, आपण बंजारा संघमे कुण छको लंबाडी कुलप हक्कु पोर संघम ओसे आपण ये पंडगान ज्ञान करन एक दाड़ो कनका केटाइंच कलतो आपण डेफिनेटगा तीज पंडगान एक दाड़ो करलेन सेन सेलू गवर्नमेंटेती सेलू लान हनु करा कलतो यानगा रच। आपण बंजारा समाज कतराई को हुस करच। आपण बंजारा समाजच कोनी, आजकाल आपण संस्कृतिने प्रतिबिंबिंचनो कतो आपण बंजारा, आपण तेलुगु, से समाज मोत्तम घालतोच काई एक राष्ट्र आपण बंगारू तेलंगाणान आपण वेटिंग करनो कतो, आपण पंडगान गुडा आपण घनस्थाई हनु जरपनो कन कोरलेरेचा। Thank you sir, कतराईको इन्फॉर्मेशन दिनो। ग्वारेर पंडगल कन कतो काई को ग्वार बकरा काटले, दारू पीले, अन मारले, कूटले, पंचायती करले केन केलच तप्पा, आपण पंडगार एक एक दाड़ेर एक एक प्राशस्त्यम छे। आज आपण तीज बोरा उंदाड़े जो करांचा लारे दाड़े बोरडी रमेरो कन कछ। बोरडी रमेरो कन कतो काई? बोरडी कन कतो बोरेर झाड़ेने एक दाड़े आंगे गाळ मेले जको सेनगलु, सेनगल एक एक सेनगा गिंजाने जादानी एक सेनगाने बोरेर झाड़ेर कांटेन जान पोसोड़नो। तो छ्वारिये जादानी ओन जान पोसेर प्रयत्न करतो छिजावर जान वो झाड़ेने डिस्टर्ब करे। तो वोमा काई आपणे अर्धम वीर जो काई छ्वारियेर जीवितम एक बोरेर झाड़ेर कांट कतरा रच को अतरा कांट ओर जीवितम रचे। वो कांट काई छेनी, पूल पान पुरे छे, तू हुई इंजना कूं तार याड़ी बाप तोन पाळे को, तार वाया वजह तार जीवितम असो रेनी, आंग से मोत्तम बोरेर कांटेर अतरा कूं रच को असो जीवितम रचे, ओन तू कूं अधिगमिंचे छी, छिचारान डिस्टर्ब करे कन कतो, काई को हांसी मस्करी कोनी होते। एर एक आचो मीनिंग छे। वो डिस्टर्ब करे, ओने जना वो टाइमेमा छ्वारी कचे, बोरडे झाड़ेने कतरा कांट छ को, मार जीवितम अतरा कांट छ केन मन मालम, पण मार टांडेमा जो तम मार भाई वियो, सगा सणेर छिजार वियो, जो म छ्वारी रुना मन सपोर्ट कीदे, मार जीवितमा तमार सपोर्ट एप्पटिकी मन रणो। म मार याड़ी बापे घर रुंती, मार सास ससरे घर जाऊंती, मन खच्चितंगा वो सपोर्ट रणो, वो सपोर्ट रणो कन कतो, म एन अधिगमिंचनो कतो तमार सपोर्ट रणो केताने केले रोज कदको ओर मीनिंग, एक बोरे झाड़ेने एक बीजा गांठनो कतो कतरा गांठ पोसनो कतो कतरा कष्टम को, अतरा कष्टम रच मार जीवितम कन मन मालम। अयिना कूडा तमार सेर सपोर्ट तो एन म अधिगमिंचेर मन पेद्द कष्टम छेनी केताने छ्वारी केला जना ओर पचे उरम लेताने गड़ी गिरावा। ओर पचे आपण एक ढमोळी केताने ढमोळी पूजा कराचा। ढमोळी पूजा कन कतो काई उंदाड़ छ्वारी से याड़ी घण्या रतो को जितने भी टाण्या कतरी भी याड़ी रेते सेवेन चूरमो तयार करे। आपण गोळेती एक चावळेर आटेती जो चूरमो तयार करे छे, वो चूरमो तयार करे छे, ये बेटी से जातानी घर घर जातानी चूरमो वसूल कर लावे। वसूल कर लावे जना काई करे, नायकणे घर जातानी आंगे मांगे चूरमो। वो एक तीन को पांच को चूरमो गड्डल दजना, लारे घर जातानी एक चूरमेर गड्डा जातानी वो घरेन देना के, और वो दजो को, वो बाई दजो को चूरमो येन लियावे। कनक तो हनु घरे घरे जातानी एक चूरमेर गड्डा ओन दियावे, वो कन दिले हनु चूरमो अत भेळले। लास्ट सारी टाण्या कतरा चूरमेर गड्डा रच को, अतरा से चूरमेर गड्डाने वो तो भेळ दे। भेळ दे तेर पचे से बाई ये घरुणा कतरी आवच को, उंदने सेने पूर्ण कतरा बीद कटिक दरिद्रुराल रेदे, कतरा से धनिकुराल रेदे। वो किद जको चूरमेर गड्डाने सेवेतानी समानंगा ओर पचे डिस्ट्रीब्यूट करलेतानी सेवेन खावे। ई कुणको मामूल वाडिया, ई चूरमो दिनो तो एन म खाऊनी, म मोटे घरेर, म नानका घरेर केतानी छेनी। ग्वार भाईमा एर मीनिंग काई कन कतो, हम से एक, हम काई कराती से भळन रा, हम कनाई एक इज एक दूर रानी, कदो को एक आचो मीनिंग गणगोरी दाड़े मळच काई। ये ढमोळी दाड़े मळच, अदे विधंगा गणगोरे दाड़े। गणगोरे दाड़े मेनली छ्वारी परबाती सांताणु भूखी रे। परबाती सांताणु भूखी रे जना छिचार काई करे, देवेर नामे पर जो दोपना होते, तीजे पर मेल मेले छे, उंदने गोग दे। गोग दे ना छ्वारी परबाती सांताणु ई करतानी सांजेर पूजा वे जाते, गणगोर पूजा वे जाते पचे, वो जो पुजारी रेचे, वो लातानी छ्वारीने प्रसादम दे। तम खाओ, तमार प्रभाती भूखी छो, तम छोड़ दो, केतानी कतो, कोनी कोनी हमार देवे नामे दोपना छे, वो दोपना लान मेला तो हम खावा न तो खावा नी के दे। कतो एर मीनिंग काई, हम काई को टाण्या रेरी छा, हमेन काई मालम छेनी, हमेन दैव भक्ति छेनी केन केलो मत, हमेन असमान दैव भक्ति छे, हमेन दैव भक्ति अतरा छे के आज प्रभातीती भूखी रांती, अगर हमार देवेर दोपना कनका हमेन हाटो न दिने कल तो हम खायेर बंद कर दिया तप्पा हम मात्रम प्रसादम लानी, कतो अत्रा गोप्प मीनिंग, अत्रा दैव भक्ति एमेन छ केन कता केराव जकोज गणगोरेर। अदे विधंगा लास्ट दाड़े आपण तीज तोडू कराचा। तीज तोडू जे टाइमेमा छिजाड़ जातानी से दोपना ऊपरेती से ओलडी हेट पाड़ेर प्रयत्न करू करच। छुवारी जातानी वो मंचे जो भांदच, वो जातानी जे लकड़ी झल्लेतानी रोऊ करे चले। तो वो तो काई असल। छुवारी कसे रोवणो, अतना संतोषंगा करलेदे आपण, नऊ दाड़े एन अतना संतोषंगा कीदे, नवम दाड़े तान वेरादेन डिगिरावणो काई, येर वास आपण रोयेर कसेने, कतो येर मीनिंग काई कतो, ई पंडगा कन्नेल मात्रमच करे, वाया वेनी जको छुवारी मात्रमच ए पंडगान करे। कतो मिलेन मा ई तीज वेजारी, ए तीजेमा म मोटियार वेगी, मन मार याडी बाप मार वाया करनाकच काई को, मार वाया करनाक कलतो वच्चे संवत्सरम मन तीज रेनी काई को, मार जीवितम एक मनिषि जीवितम, एक आड़ जीवितम दिनो जको आड़ जीवितम एने कन्या जीवितम अतेती खतम वेजाच काई को, अतेती मार जो मार याडी बापे घरे म कूदी, खादी, फरी, कूंकी दी मन अत्रा संतोषंगा रे, मन पूर्ति सहकारम कीदे से मार सवार वाया वेजातो, वो तो कूं रतो को मार जीवितम, मन मार स्वतंत्र से डगरदाच काई को, केतानी रोऊ कर जको, वो अत्रा मीनिंगफुल, एक एक तीजेर एक एक दाड़ेने अत्रा मीनिंगफुल मेसेजेस छ। ये मेसेजेसने आपण दूसरे समाज वाळाने मालम करणो। आपण तीज खाली काई को बोरा लेन, काट लेन, पी लेन, ई कर लेर कोनी। एमा एक एक त्योहारेर एक एक मेसेज छ, एन समाजमेन मालम वेणो, ई प्रभुत्वमेन मालम वेणो, प्रभुत्वमेन गुर्तिंचणो केतानी, गुर्तिंचतानी प्रभुत्वम द्वारा आपणेने जो बीदवाड़िया ग्वार भाई छ, सेने सहायम करणो केतानी प्रत्येकं कोरलेरो छूं। Thank you sir. असने आपण बंजारार गुरिंची अत्र गोप्पगा ई ढमोली हनु करेजेमा, आपण बोरेडी बोराजेमा, अत्र गोप्प इन्फॉर्मेशन रच कन म अस्सल केलदी कोनी, म कूडा एक छारी, कानी अत्र इन्फॉर्मेशन दकन, ममा अत्र छ कन समाचारम, म अस्सल केलदी कोनी। आपण ई, आपण बंजारा संस्कृतिन, आपण आजी जरपे कोंती आपण पंडगान, आजी किदे कोंती, ए पंडगान करनो कतो, ग्वार भाई से ज्ञान करनो एक, आपण पंडगान अत्र प्रत्येकता छ, सेन मालम छ को, मालम छेनी को, मन मालम छेनी। कानी सारेर वल्ला आज आपण पंडगार गुरिंची मुंदुगा मालम करलिदिने, आपण सारेन एप्पटिकी ऋणपडि रा, आपण संस्कृतिन अत्र गोप्पगा हरदे रकाडन, आपण संस्कृतिन अत्र मंचिगा केरो कतो, असने सारेन काई कू छ को आपण संस्कृति पर कत्रा इष्टम छ को आपण केलेवच्चु। Thank you sir. आपण बंजारा संस्कृति गुरिंची आपण लाइव जोकणो आपण जय सेवालाल टीवी। ई जय सेवालाल टीवी अजी आपण प्रपंच स्थायी जानो कतो सारेर कू लागरी छ, ओपिनियन कू छ, सार कू चॅनल गुरिंची रेस्पॉन्स सेरो छ कजंडो आपण सारेर वात्या मालम करला। आपण ग्वार भाई नामे पर एक चॅनल आय कलतो चाला संतोषम। ग्वार भाईर आर्थिक स्थिति काई कजको मन मालम। आपण seven Bhan hand to hand भेळा तोड आपण आंग चालेन वील वचे। भिक्षपति गारु ई रोजु ई विधंगा एक चॅनल मुनाग लाकतोने धन्यवादालु केतो। तप्पक आपणेने ई चॅनलने गुर्तिंपु लावणो कन कतो, अदे विधंगा ई चॅनलने चलावणो कन कतो, काई काई अवसरम को, ऊ मोटे मोटे आदमीने एक जागा बेसारतानी, सेने ये आपण ये चॅनल द्वारा आपण काई करिया, आपण चॅनल द्वारा आपण मुंदु मुंदु आपण प्रसारालन कूं करतानी, आपण कुलमेन अजी आचो अभिवृद्धि लावणो कतो ई चॅनल कूंगन काम दचको, सेन केन, सेर द्वारा ऊ सहायम करो तो तप्पक प्रति जे आदमीने जेर कने जे नॉलेज छे, एक एक आदमीने एक एक अजी माती ज्यादा नॉलेज छे, जो आसमान आदमी छे। उंदर सेर सहायम से आपण कोरनो, ऊ कुणसी रूपेण kind or cash, whatever it is, सेर सहायम लेतो व्यो, ये जय सेवालाल टीवीने अजी आपण इंप्रूव करनो केतानी, अन भिक्षापतिन प्रत्येकंगा धन्यवादालु केरो छूं। राज धन्यवादालु सर।